जय रणवीर। नमस्ते सभी भाई को। आलोक प्रताप सिंह के जय रणवीर तय रणवीर। लाइव दिखावत नहीं का। हाँ, जय रणवीर जय रणवीर। सब भाई के नमस्कार। आलोक प्रताप सिंह के सब भाई जुड़त जा, शेयर लगावत जा। जय रणवीर जय रणवीर। जय भूमिहार आंचल मनीष राय जय रणवीर भाई। आयुष जय रणवीर। अभिषेक पांडे भूमि जय रणवीर। गुलशन जय रणवीर। का हाल बा डॉन? एकदम आज रेलाई होई हो। बाकी का करब लोग, कुछ तो ज्यादा ना कहब लेकिन आज खींचल जाई कुछ ना कुछ। अच्छा आइडियो बात तो रवि का आइडियो भेजले भाई ना। हाँ दिहे वो। जय रणवीर जय रणवीर। गोलू जय रणवीर। पांडे प्रभु जय रणवीर भाई। रावण जय कुमार राय जय रणवीर जय रणवीर। सुमित पांडे जय रणवीर। सबे तनी शेयर लगावा लोग। आज कुछ तारा लोग के नया चीज देखावे जात बनी, नया ब्रांडेड चीज देखाई बाज। आज के लाइव कुछ अलग रही हमनी के। सब के तोड़ के पहले अपना दोगला से लड़े पड़ी। अपन जे समाज के तूड़े में लागल बा दोगला, ओकरा से पहले लड़ाई हमनी के लड़े के पड़ी। तो सब भाई एक गो शेयर लगावो जल्दी से जल्दी। हम बात के स्टार्ट करत तानी। जय रणवीर जय रणवीर। सबे के दीपक जय रणवीर। केशव जय रणवीर भाई। छोटे का हाल है केशव? गोलू कुमार जय रणवीर। आनंद कुमार जय रणवीर। गौतम जय रणवीर भाई। मोहन भूमिहार किंग जय रणवीर। शिवम सिंह जय रणवीर। तनी एक गो शेयर लगाओ लोग, तनी कुछ बात कर लिया आज। काल ऐसा कुछ हमारा देखे के मिलल, ऐसा कुछ सुने के मिलल कि शायद हम सोचलहू ना रही कि हमनियों के समाज में ऐसा दोगला बाड़न आ ऐसा दोगला होई हन। तो सब भाई एक बे लाइव में जुड़, एक गो शेयर लगावो। जेकरा खातिर लाइव बानी जा ओकरा के देखावो। जय रणवीर तय रणवीर। दबंग सरकार जय रणवीर। हाँ ये अपने में ही हाल हो जात बा तो पहले सुधारे पड़ी भैया। एकदम एकदम भाई, पहले अपने में सुधारे पड़ी। पहले घर के कचरा साफ करे के पड़ी, ओकरा बादे कुछ होई। कमेंट देखा लोग। जय भूमिहार जय रणवीर। विभू जय रणवीर। पुनीत जय रणवीर भाई। अमित रणवीर जय रणवीर। रवीश जय रणवीर। हेमंत भाई जय रणवीर। विकास का हाल बा? नारायण जय रणवीर। लोग कॉल मत करो लोग, कोई भाई कॉल ना करी। धनजी जय रणवीर भाई। मुखिया जी पावरफुल जय रणवीर। अभी हमारे से मत पूछो धीरज भाई, ये में हम सलाह ना देव। हाँ हो जाए तो बेटर रही। अब के कर लड़की के बेटी के का करब, का फंसब, का करब, ये में हम सलाह ना देव। काहे कि हम ब्रह्मचारी हैं। हम एके चीज से प्यारे करीला, जौना के राम रणवीर ब्रांड ह। ओकरा बाद दूसरा प्यार नहीं खे। पहला माई बाप फैमिली और दूसरा रणवीर ब्रांड। हरेक भुनिहार समाज के लड़का से प्यार बा, हरेक स्वर्ण समाज के लड़का से प्यार बा, हरेक राजपूत भाई से हमारा प्यार बा। लड़की वैकी के मैटर नहीं खे, ये सब मैटर अपना में सेटल करा लोग। हमें सहानुभूति ना दे। ठीक बा, ये हमारे से मत पूछो। बोल रहे हैं कॉल मत करो पगला। सुमित सिंह भूमिहार। जय शंकर जय रणवीर भाई।
इंजीनियर पोलो जय रणवीर सरकार जी, जय रणवीर सभे के जय रणवीर। आओ लोग तनी आज तार लोग के पॉइंट के तरफ हम लेके चला तनी। तो सब भाई से हमारी ये अनुरोध रही कि एक शेयर जरूर लगाओ। यह बात के जितना से जितना आगे बढ़ावे के बा, यह चीज के बढ़ावे के बा, हर एक वो आदमी के दिखावे के बा कि जेकरा के हमनी के सपोर्ट करत बानी जा, जे हमनी के नाम पर चमकल, आज उहे आदमी उ समाज के, उ सेना के, उ पार्टी के गाड़ी देत होके ई हमनी के चीज के बर्दाश्त नहीं कर सकत, बिल्कुल नहीं जा कर सकत। रजनीश जय रणवीर भाई खलनायक भुनिहार, जे तोहरा के ऊपर उठैलक, जेकर नाम लेके तू चमकल, आज वो समाज के तू गाली देत बाड़ो, ई हमनी के बर्दाश्त नहीं जा कर सकत कभी ना। भूमिहार खाती, रणवीर खाती सर काट देव जा, ना तो कटाइयो देव जा। धीरे धीरे बोल। सब भाई एक गो शेयर लगावो तनी दे फोन तो। बीपीआ हाई हो जाला। हाई नहीं करे के जानत नहीं कहा से। जय रणवीर रुको रुको, हाँ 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 सही कहता रडन, वही बात बा भाई, का कहब। अब तो सब भाई के वीडियो तनी देखा लोग एक बार। गीत प्रिय नहीं है। अब एगो भुनिहार इनका बहन चौधरी लिखता रहे, भुनिहार प्रिंस रहा, इनका घरे जाए तो इनकर बाबू माई हमारा के पानिया मीठा पिए है, इनकर बहन हमारा के भाई मनी है। चलो एगो भुनिहार के भाई आइल बा, लड़का आइल बा, हमारा समाज के धरोहर बा, खूब इज्जत इनका गांव में मिली। देख लेला लोग, दिखाई देलक हा सब भाई, तनी बता दो लोग एक बार कमेंट में बता दो लोग कि दिखाई देलक हा कि ना दिखाई देलक। फिर से दिखाई, दिखाई देलक हा ना बती लोग। अच्छा एकदम सर अब दिखाई दे देले बा तनी, हाँ सुनाई दे देले बा, देख ले बा लोग। फिर से एक बार दिखा देते हैं तनी, शेयर करत रहे के बैकर के। अब एगो भुनिहार इनका बहन चौधरी लिखता रहे, भुनिहार प्रिंस रहा, इनका घरे जाए तो इनकर बाबू माई हमारा के पानिया मीठा पिए है, इनकर बहन हमारा के भाई मनी है। चलो एगो भुनिहार के भाई आइल बा, लड़का आइल बा, हमारा समाज के धरोहर बा, खूब इज्जत इनका गांव में मिली। वीडियो सब देख लेलक, लगावा भूमिहार कहत बा कि जाए तो विकास जाए तो हमारा से मत कहवा लोग। अभी एगो आइडियो हमारा भी आइल बा, तनी कोनो भाई बतियले बड़न शायद इनके से, गोलू राजा खातिर हम लाइव बानी, खोल के कहत बानी कि गोलू राजा हमन के समाज के एगो भाई बड़न, जिनका खातिर हम लाइव आइल बानी, और उनकर कुछ आइडियो हमारा भी आइल बा, जौन चीज के तार लोग के सुनावा तनी। वीडियो तो देख ले लो। अब काहे कॉल करता हूं सेकंड के खोपड़ा खराब हो गइल बा का। अब ऑडियो तनी सुन लो लोग। जानते मैंने बनिए बहुत बहुत नहीं जानते। मैंने आप उल्टा लिखे, मैंने भुनिहार तो उल्टा लिखे हमारे के, हम भुनिहारे के बल पर चलतनी। भुनिहार में जन्म ले बनी, शादी करब कोनो लड़की से भूमिहार में, बाकी गाना का सबका खाती। ई बात शायद जेकरा के सपोर्ट करत बाड़ा ओकरा से पूछी तो, चाहे जेकरा खातिर तू भुनिहार के गाड़ी देत बाड़ा ओकनी से पूछी तो तब अच्छा लगे। जय रणवीर आ गई नेटवर्क प्रॉब्लम रहे, सब शेयर करत जाई तनी तो। जेकरा के तू भाई सपोर्ट करत बाड़ा, जे पहले तो तहरा यह चीज में लाइव आवले ना चाहत रहे, स्टार दूगो लड़लन का कैलन का ना कैलन, यह चीज में तहार सहानुभूति ना दिल चाहत रहे। हमारा सलाह से, हमारा प्रेम से, मतलब हमारा जौन बढ़िया लगता ओकरा के कहतनी कि तू लाइव ना आई तो यह मैटर में तो सही रही, बेटर रही। चलो ठीक बा, लाइव आइल कहल, ओहू से हमन के एतराज नहीं खे,
लेकिन ई दू गो समाज के बीच में जौन अपना समाज के गाड़ी देला हा ई ठीक नहीं खे। आ तू पूछत बड़ा कि अलंकार का होला, तहारा लेखा व्यास बहुत अइलन आ बहुत गइलन। ई बात जाके पूछिह गायक आ व्यास से। हमनी के झाल आ हारमोनिया ढोए वाला मत बुझिह। हमनी के रणवीर के सेवक हई जा आ रणवीर के सेवक हई जा तो ई समझ जा कि का लेके ढोई ले जा। हमनी के तारा ई पता होई आ ना तो जौना बाबा के नाम लेके तू आज चमक गइल बड़ा आ जौना पर फैलत बड़ा कोई साथ ना दी। ई रणवीर ब्रांड ह, याद कल आ कान खोल के सुन ल कि का कहल चाहता समाज। एक तरफा आवो, एक तरफा तारा खाती गाला काट भी सकतन जा, काटा भी सकतन जा, लेकिन हई गेम करे के फेरा में पड़ल बड़ा कि भुनिहार के नाम लेके चमक गईनी, पैसा कमा लेनी, लोग हमारा के जान गइल। अब हम भुनिहार के गरियाइयो देव आ 10 गो गाड़ियों देव तो भुनिहार सुन ली। ई चीज बिल्कुल बर्दाश्त नहीं खे। तारा के आज वार्निंग के रूप में तारा के दियात बा आ वार्निंग समझ के ई कान खोल के सुन ली ह। तू कहा के गुंडा हव, सुई भोकवा के देह फुला लेला से ना होई। कहियो है ने लड़ के अकेला अकेली फरिया लिया फील्ड में। सुई भोकवा के हमन के शरीर ना फुलैले जा। ई जवन भी बा न तवन खाटी घी आ खाटी दूध के मिली। भूमिहार ब्रांड हमन के दोसरा के गोलका लेके घूमे वाला ना है जा। आपन झंडा लेके ढोई ले जा, चाहे गाला कट जाए चाहे रह जाए। तो यह चीज के तारा गुने के पड़ी आ यह चीज के स्वीकार करे के पड़ी, समाज से माफी मांगे पड़ी। ना तो तारा प्रति इतना समाज के घृणा हो गइल बा कि हरेक समाज के लइका तारा के उल्टा सीधा बोले के फेरा में बाड़न, रुके से रुकल बाड़न। ना तो तारा भी हरेक के समाज के लइका तारा पर फिरंट बाड़न। तो एह के चलते भाई गोलू हम ना चाहब कि ऐसा होखे हमनी के समाज में अपन आपसी में विवाद होखे। तो एकरा के स्वीकार कर और समाज से एथी कर। अब आगे तन सुन लिया लोग, आईडिया सुनी है। रोजगार नाम नहीं सुन ले तब बस कलाकार के रौरा रहे दी शांति से। कलाकार अपन खेसारी कलाकार होवे, पवन कलाकार होवे, गोलू कलाकार का अपना जात खातिर निकल गइले। वो गइले कौन का चाहत नहीं बताई ना। अरे यार रोजगार नाम नहीं सुन ले तब बस कलाकार के रौरा रहे दी शांति से। कलाकार अपन खेसारी कलाकार ई कहतन कि कलाकार के रहे दी रौरा। देखा गोलू तारा के हमनी के भाई छेड़त नहीं की जा। तू हमनी के दुश्मन नहीं ख। तारा के तू आजो दिल में बाड़ा, काहे कि समाज के लइका बाड़ा, समाज के आगे बढ़ावे वाला भाई बाड़ा। एह के चलते तारा विरोध में नहीं खींचा। लेकिन हई जवन कर तारा ई अगर आगे भी आवत रह गइल तो शायद विरोध का बहुत कुछ करे खातिर खाड़ बनी जा। आ हमें पहिल का चेहरा आज याद कर लइहे रही। तारा के कहीं उल्टा सीधा बोलबो ई चीज हमन के बर्दाश्त नहीं खे, कभी बर्दाश्त नहीं खे। सरकार का अपना जात खातिर निकल गइले। कौन ऐसा पावर स्टार बाड़न की जौन अपना जात पर गाना निखन गावत? तनी हमारे के बताओ के नहीं खे गइले? पवन सिंह निखन गइले, खेसारी निखन गइले। आज भोजपुर में हई देखता रहनु नया नया लौंडा कबर जाता रहन जेकर नरकटाई नहीं खे दियाइल, उहो आके बकचोदी करे लागता। के नहीं खे? कौन स्टार निखन गावत मर्दे? पवन सिंह निखन गइले, खेसारी लाल निखन गइले। जौना स्टार खातिर तू लड़े खातिर तैयार बाड़ो, अपना समाज के गाड़ी देत बाड़ो, उ स्टार अपना खातिर गाना नहीं गइले, अपना कास्ट पर गाना नहीं गइले हैं। तो हमन के ई नहीं खींचा कहत कि तू भूमिहारे पर गाव, तू गाव कमा भाई पर। तू जितना हमनी के सब मदद हो कि हमनी के मदद करब जा, तोहरा के आगे बढ़ाई जा समाज के नाम पर, तहारा नाम पर ना, बिल्कुल ना। भूमिहार के लइका बाड़ा, भूमिहार के भाई बाड़ा। एह नाम पर भूमिहार के नाम पर तारा के ढोले बनी जा आज तक। आगहू ढोए के विचार बा अगर तू गलती स्वीकार कर ले तारा तब, ना तो फिर भाई अब समाज तारा से घृणा करी। अब सुना लोग,
क्या चाहता नहीं बताई ना हमको कुछ देखिए ज्यादा प्रेम कोनो गायक के रहेला अपना जात जात माने जात के बाहर कलाकार के कोई जात नहीं होता है। कलाकार के लिए यादव राजपूत सबे सुन लेलक। इनिका खाती जात के मतलब झाट के बार होला। सबे सुनला लोग। हमको कुछ देखिए ज्यादा प्रेम कोनो गायक के रहेला अपना जात माने जात के बाहर कलाकार के कोई जात नहीं होता है। कलाकार के लिए यादव राजपूत भूमिहार पंडित। कलाकार खाती कोई ई नहीं कहत कि जाते बा, लेकिन पवनो सिंह अपना जात पर गाना गा देलन, खेसारियो लाल अपना जात पर गाना गा देलन। तारा से ई नहीं कहत कि तू भूमिहारे पगाव, तू तरक्की कर बाढ़, लेकिन तू दोसरा के आड़ में समाज के गाड़ी देब, एह चीज के बर्दाश्त नहीं खे, कभी बर्दाश्त ना करब जा। ओह खाती तारा जहाँ चैलेंज करे के बाद जावन करे के बा न तो लाइव देखत होइब तो नंबर तारा गाँव ही मिल जाई। आलोक प्रताप सिंह नाम रखी हो, कोई दे दी। ठीक बा। अब इनकर सुना आइडियो सुना लोग। अभी पासवान चमर सब एक है, शादी में जात हम देखेंगे। भाई सभे अपन जात देखता तो तू काहे जात ना देखब हैं? हरिजन से तू शादी करब, तहारा के शादी कोनो हरिजन से करावल जाए तो करब। सब कलाकार अपन जात देखत बाड़न तो तहारा से बढ़िया तो अभी गुंजन भी बाड़न, गुंजन सिंह, जौन की हरदम कोई पर गाना गावो बेचारा, केहू पर भी गाना गावस, लेकिन भुनिहार समाज के नाम आवला तो कभी आगे आवेलन हैं। तारा से बढ़िया तो ऊ इंसान बाड़न, समाज के नाम पर तो कम से कम आगे आवत बाड़न, समाज के नाम पर तो सपोर्ट करत बाड़न। तू तो मर्दे साहब समाज के गरियावत बाड़ हैं। सुना लोग। अभी दूसरे जात से बहन बिया दो, चाहे दूसरे जात से शादी कर। बहन का नाम मत ला, आगे बोल रहे। सुना, ई लइका कहलक कि त बहिनो बियाह द दोसरा जात में, त ई क्या कहता ए बहिन के नाम मत ल। काहे तू पूरा भुनिहार के बहिन के गाड़ी देत बड़ा, तू पूरा भुनिहार के बेटी बहिन के गाड़ी देला हो, आ हमनी के सुन लेनी जा। आ तहारा बहिन के बारी, तहार बहिन कोनो अथी स्पेशल है क्या हैं? तू पूरा भुनिहार के गरीब, तहार बहिन के गाड़ी कोई ना दीही। ई गाड़ियों नहीं खेदेले, खाली ये कहले बा, इहे कहले बाड़न जे भी बा भाई, इहे कहले बाड़न कि तू अपन बहिनों के शादी करिह दोसरे में। तो कैसे कहता रह ए बहिन के नाम मत ल, तू दोसरा के बहिन के गरिया के रह जीब। जैसे तहारा तितकी लागता गोलिया घुसल है ना कि ये बहिन के नाम मत ल, वैसे ही सभे में घुसला बोकिया दिहन सही समाज ह। चढ़ावबो करला उतने जल्दी आ नीचहू आवेला जल्दी उतने। तो ई भुनिहार समाज ह बाबू। अभी एज कम बा, लइकाई में मत आव, लइका बुद्धि में कोई के सिखावला में मत आव। अभी सुनिए लोग, रुका लोग। तार गाँव पर चढ़ खोपीरा के हो, तार गांव में कर जाते शादी कर। बहन का नाम मत ला, आगे बोल रहे। तार गाँव पर चढ़ खोपीरा के हो, तार गांव में सुना ई का कहता रन कि बहिन के नाम मत लो ना तो तारा घरवा पर चढ़ जाई। खोपीरा के हवा तो तारा के इहो बात बता देतनी कि आज गोलू राजा के बिहार में जानत बा न तो उहे खोपीरा गांव के देन ह, आ उहे बरमेश्वर मुखिया के गाना देन ह कि जहिया से तुड़ल बाबा जिंदगी के नहिया हो, उहे तारा के गाना आज स्टार बनैले बा। आ जेकरा बल पर फौक के आज उहे समाज के गाड़ी देत बाड़, आ खोपीरा में चढ़े के तारा औकात बा हैं? तारा लेखा केतना आटू झाटू अइलन ना गइलन। उ खोपीरा ह, बरांड ह बबुआ, पूरा बिहार में आग लगावे वाला उहे गांव ह। ठीक बा। हम ई नहीं कहत कि खोपीरे खाली रहे आग लगावे में, सभे रहे, सब भाई के सपोर्ट रहे, लेकिन तू कहला खोपीरा में चढ़ जाई तारा घर पर, तू ऐरा गैजा हुईब। ई समझ जइया कौना खून के हवन स, घर में घुस के आ ना दाग देलन स तारा खोपड़ा में गोली न, त पैदाइश में फर्क है गोलू। आज सुन लो का कहल चाहतनी हम।
तारा घर पर चढ़ के ना दगा गिलनू तो साला पैदाइश में फर्क, बरमेश्वर मुखिया के खानदान से ना आ वो रणवीर के सेवक ना। औकात औकात मत कर, 2-4 पैसा हो जाए से ज्यादा आदमी के उड़े के ना चाहिए आ ज्यादा फैले के ना चाहिए, ठीक बा। केहू के नाम ले लो, जब काम अहन तब भूमिहारे समाज काम आई, कोई काम में ना आई। लास्ट में भाग के अबे जे जब मरियन सन होने से तो भाग के फिर यही समाजवा भी आइब आ इहे समाज फिर से तोहरा के उठाई। तो गोलू भाई हम तारा से बार बार कहत बानी कि भाई ये चीज के हमनी के बर्दाश्त नहीं खींचा कर सकत। तू घर पर चढ़े के कहला हा तो तारा जब भी मन करी ना तो हमार नंबर ले लिह, कॉल कर लिह, तारा खाती 24 घंटा हम तैयार बानी। तार चुनौती स्वीकार बा। हमू देखत तनी कौना के माई के दूध में इतना बल हो गई बा जौन घर पर चढ़ के दिखा देवे। हमू उहे बिहार में बानी आ हमू भोजपुरे के हई, ठीक बा। तू अक्का बक्का बोल देता रह समाज के बारे में, आज तो तारा के ऊ हाल करती न कि कोई बचावे वाला ना मिलित। लेकिन देन ह कि सब भाई जौन है लाइफ में जुड़ल बान, ये सब भाई के देन के वजह से हम तारा के प्रेम से समझावतानी आ प्रेम से समझावे के कोशिश करत बानी। ना तो आज तारा के जैसे गरियला है ना कि ये हई एगो भुनिहार लिखत है एकरा बहिन चोदो, वैसे तारा का जी रेल देती ना कि उठ ना होई, स्टेज शो करे लायक ना रहब। कहाँ के गुंडा हव नावा डिहाई, खोपीरा में चढ़ब तू बाओ का दे, खोपीरा में चढ़ब आ फोन करवाब तारा कुंदन भैया से, उ बाबा के छोड़ के तहार हो जीहन, रणवीर के छोड़ के तहार हो जीहन। जौन समाज के तू गाली देत बाड़े, जौन समाज तोरा के ऊपर उठा देलक हैं, बदमाश कहीं के, तू का दारू पिए तारे। नासा में मत आवा लोग, ना तो तुरंत हमू देखा तनी बहुत आटू झाटू गाय कैलन गैलन। तारा के समाज के नाम पर ढोआ तनी जा, एह चीज के नाजायज फायदा मत उठाव। कभी भी ढोइब अगर प्रेम से अइब, अकड़ में अइब तो एने ओने कुछ ना उखाड़ पैब। तारा लेखा ढेर अइलन ढेर गइलन। तो यह बात के सोचे के समझे के बा, ए पर अमल कर कि हमनी के का कहल चाहत बानी जा। आजो तारा के हमनी के जा, तारा के समाज के नाम पर ढोए खातिर तैयार बानी जा। आ कबो दिल में बाड़ो, कबो दिल में रहब, लेकिन तू समाज के गाली देब तो दिल तो छोड़, तू पैर के नीचे ना रहब। याद कैले रहिए, कौनो समाज काम ना आई, जब भी आई तो लास्ट में ये भुनिहार भातार आई, कोई ना आई। कोई नहीं खे टक्कर में, जे पड़ल बा चक्कर में अब समझ जा कहाँ गई बा। तारा के आज स्टार बनावे वाला इहे समाज ह आ इहे बरमेश्वर मुखिया के नाम लेके तू चमक गइल। आज तू चमक गइल तो वह चीज के नाजायज फायदा मत उठाव। भाई तारा से विनती बा, छोट भाई होखब चाहे बैचलर होखब चाहे जे भी होखब, पहले तो तारा यह चीज पर लाइव आवल ना चाहत रहे, लाइव अइबो कैल तो तू गाड़ी देवे लगला हा। ई चीज के बर्दाश्त नहीं खे, साफ गाड़ी देले बाड़ कि एगो भुनिहार लिखत है एकरा बहिन चोदो। अरे बदमाश, तू कहता रे कि इनका घरे जाइब तो पापा पानी पियई हन इनकर, तू पापा कैसे कहता रे? जौना बहिन के तू बहिन कहत बाड़े, ओह बहिन के तू लास्ट में गाड़ियों देता रे कि बहिन चोदौनी मारे लगब साले। शुरू में देता तोरा के कौन पानी पियाई दे? तोरा मुंह पजन तरे खाड़ा कह के पटक देहब जा। अब समझ जो का कहल चाहतनी, का पटकब। तू उहे बहिन के गाड़ी देता रे आ उहे बहिन के तू बहिनो कहता रे, तो तू अपनो बहिन के चोट देले ना। हैं जब पूरा भुनिहार के बहिन के गाड़ी देले आ ओकनी के तू बहिनो कहले तो तू अपन बहिन के गाड़ी देले नू, अपन बहिन के छोड़ देले तो बताओ। हैं अपना बहिन के तू छोड़ देले बाड़ा तो बता दो। दोसरा के
गोलाका ढोए में फायदा नहीं खे। आजा समाज में, एकता में रह, ज्यादा आगे जइब। टूटे के फेरा में पड़ ल तो फिर समझ जा कि लोहा के लोहे काटला। एक बार में समझ के आज समझ जाए के चाही। नहीं के समझ में आवत तो बाकी बात तारा हाथ में बा। गरियाव समाज के आ ओकर बाद देखो समाज तारा के कहाँ ले जातिया, का कहतिया समाज तारा से। सभे देखिए लेलक, सभे के यही खातिर हम लाइव बनी है कि सब भाई के देखाई एह चीज के। गोलू भाई जौन काल कैलन परसों लाइव में, ये चीज ना होल चाहत रहे हमनी के साथे। काहे कि इहो कहीं ना कहीं अपना समाज के भाई बाड़न। खिस में जे कुछ भी बोलनी समाज के खातिर बोलनी। आ गोलू ई वीडियो अगर तू देखत होइब तो भाई ई करा के वार्निंग के रूप में गांठ बांध के धली ह। तू कौनो समाज पर गाना गाव, तू केहू के साथे लेके घूम, तू केहू के प्रचार कर, तू केहू के गोलका ढो, ओसे हमन के मतलब नहीं खे। एक तरफा रणबीर ब्रांड ओसे हमन के मतलब नहीं खे। तू का करब का ना करब, तू आगे बढ़ब कैसे आगे बढ़, तू ई सोच। खाली ध्यान में ई चीज के रखी ह कि तोहरा बात जौन बोलत बाड़, तू जो भी गाना गावत बाड़, ओह चीज से, ओह गाना से, ओह शब्द से कहीं भूनिहार समाज के ठेस ना पहुंचे। ना तो भूनिहार समाज के ठेस पहुंची तो हमनी के तारा विरोध में बानी जा। ना तो आज भी इतना गलती कैला के बाद भी ऑडियो भी सुना देनी सब भाई के, वीडियो भी दिखा देनी। इतना कैला के बाद भी आज भी अइब तो तारा के दिल से स्वागत बा। लेकिन अकड़ में अइब तो तारा खातिर चुनौतियों स्वीकार बा 24 के 24 घंटा। जब से हम लाइव तब से इस चीज के हम मतलब सोचत बानी कि बताओ अपनो समाज में ऐसा लइका बाड़न, अपनो समाज में कुछ दोगला बाड़न जौन खुलेआम झंडा ढोवत होकस चाहे जे भी ढोवत होकस। तो ये चीज बिल्कुल हमनी के पसंद नहीं खे। गोलू भाई यह गलती के सुधारे के कोशिश कर। बार बार तारा से विनती रही कि यह चीज के सुधार। ई गलती हमनी के कभी बर्दाश्त नहीं खे। चाहे एकरा खातिर कुछो हो जाए, तू हमारा के मरवा दीह, दाऊद होइब अपना खातिर, हमनी के दाऊद के आगे पीछे घुमाई ले जा तारा लेखा। उ दाऊद हमनी के वैल्यू नहीं खे। दाऊद होइब तू अपना खातिर, हमनी के कुछ ना। एक तरफा रणबीर ब्रांड जे हमनी से टकराई उ गोलका में घुस जाई। चला ठीक बा। तो बार बार यह चीज के याद रखे के बा, समाज के ठेस ना पहुंचे। तू जे करा के गावे के बा गाना, तू जौना जाति पर गावे के बा गाव, वो से हमारा मतलब नहीं खे। लेकिन हमारा समाज के भूल के भी ठेस ना पहुंचे के चाहिए। काहे कि एक तरफ आलोक प्रताप शर्मा समाज के जोड़े के फेरा में बाड़न, आ एक तरफ गोलू राजा तोड़े के फेरा में पड़त बाड़न। तो ये चीज हम बर्दाश्त ना करब। हम सब भाई के जोड़े के फेरा में बानी, सब भाई के एकता बनावे के फेरा में बानी कि जय आदमी बाड़ एकता बना के रख। आ तू तूड़े के फेरा में बाड़ तो ये चीज हमनी के बर्दाश्त नहीं खे, बिल्कुल नहीं खे। चाहे एकरा खातिर जे कुछ भी हो जाए, समाज जोड़त नहीं ख तो तोड़हू के हक तार नहीं खे। जब रास्ता में फूल नहीं ख लगा सकत तो कांटो बिछावे के कोनो तारा हक नहीं खे। तो समाज के लइकन के, समाज के कोई भी समाज पर गाना गाव, ओसे हमन के एतराज नहीं खे। हमन के ई नहीं खींचा कहत कि तू भूमिहार हव तो भूमिहारे पर गाव। लेकिन ऐसन गई ह कि कहीं न कहीं हमनी के समाज के ठेस ना पहुंचे, स्वर्ण समाज के ठेस ना पहुंचे। बस हमनी के स्वर्ण एकता बनावे खातिर बन जा, आ मार्केट में रहब जा। जब जब अत्याचार बढ़ी तब तब हमनी के पीछे से खोदब जा। जे जे चिल्लाई नरेटा फाट जाई, बबुआ एने कुछ ना उखाड़ पाई। चिल्लात रह जीव लोग, लेकिन हमनी के जस के तसे रह जाइजा।
बहुत आटू झाटू शत्रु अइलन गइलन। तो भाई हव एह के चलते समझा के छोड़त बानी। आ सब भाई ज्यादा से ज्यादा एकरा के शेयर कर आ यह चीज के देखाव कि हमनियों के समाज में ऐसा आदमी बाड़न, ऐसा आदमी हो सकतारन। कहत बाड़े कि समाज के लड़की से बियाह करब, तू जौना समाज के तू गाड़ी देत बाड़े, जौना समाज के तू गरियावत बाड़, वो समाज से तुम्हारे शादी कैसे करब? आ कौन तारा के लड़की दी? हमार तो निकल लागत कि जौना के खून में भुनिहार वाला गर्मी होई उ तारा के लड़की दी, जौन समाज के गाड़ी देत बा। हैं तारा बारे में का पता निखे? अभी 5 दिन पहले हूँ तारा हमारा बचरी गांव में तारा का कैल हा का ना कैल हा उ सब पता बा हमारा। कह तो वो खोल दी चिठा। तो ज्यादा उड़े के कोशिश मत कर, ना तो पाख कटाए में देरी ना लगल है। भुनिहार समाज ह, खा जाई। बुझाता ना? यह चीज के सुधारे के कोशिश कर। ज्यादा कुछ ना कहब। भाई हव, भाई लेखा रहब, कायदा में रहब तो फायदा में रहब, ना तो फिर जानते बड़ा कि तरकुल पर चढ़ा के छोड़ दियन स तो का फाटी। अब देख ल, सुई भोंकवा के देह फुलावे से ना हो जाई। 18-19 बरिस के लइका बुझाता कि 45 बरिस के बूढ़ा ह। तनी मेहनत तो कर लेल कर, समाजों खातिर कुछ कर। समाजों के नाम एक बार ल, समाजों के नाम के आगे बढ़ाव। हर एक स्टार समाज के नाम लेत बाड़न। हमारा तो बिहार में कोनो ऐसा स्टार नहीं लोग जौन नाम ना ले ले हैं, जौन अपना समाज खातिर नहीं गावत, जौन अपना खातिर नाम नहीं करत। अरे तूहू बाड़ समाज के बाड़ तो कम से कम समाज के कुछ तो नाम लेब हैं। भुनिहारे के घर पर चढ़े के फेरा में बाड़ा तू। तैने आटू झाटू मत बुझिए भुनिहार, समझ जियो कहाँ से बोलो तनी के हई आ कौन खानदान से बानी जा। चलो लोग अतने कह के हम अपना बात के खत्म करत बानी। एह वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर कर लोग, खूब ना तो 1 गो शेयर तो जरूर करी लोग सब भाई, ताकि सब हमनी के जे भी बड़ बुजुर्ग चाचा पितिया भैया भाभी जे भी बा सभे देखो। और यह बात पे सोचे के बात बा कि एगो समाज जौन समाज इनका के अंगुली पकड़ा के आगे बढ़ैलक, जौन बाबा के आज नाम लेलन आ जौना बाबा के दम पर इनकर पापा जी जनेऊ चढ़ावतारन, कहीं ना कहीं उ जनेऊ के दिन खोपीरे गांव ह, कहीं ना कहीं उ दिन बरमेसरे मुखिया हवन। तो शेयर कर लोग। जय रणबीर, तय रणबीर, जय स्वर्ण समाज। सब भाई ज्यादा से ज्यादा शेयर कर आ देख। अगर गलत भी एमे कुछ लागल होई तो हमारा के कमेंट में जरूर बताइए लोग। जय रणवीर, तय रणवीर। गोलू भाई एक बार यह चीज पर अगर लाइव देखत हो तो एकरा के अमल करी ह, सोची ह कि हमन के का कहल चाहतन जा। दिल से अइब कबो वेलकम बा, टकराए के कोशिश करब कबो तार चुनौती स्वीकार बा। जय रणबीर, तय रणबीर।